गर्मी का तोड़ पाट रहा भाई। राजेश, बेटा। हाँ, बापू। आड़ै एक बे। हाँ, के कहो? बैठ जा। भाई, वो तम कह रहे थे, वो डीजे डाजे के होया रहा, उसके रुपये रह रहे थे, वे भी दे आया सूं। ठीक सै बापू, देणे थे। हाँ, सारा निमट गया है काम, टाइम ते भाई थारे ब्याह हो गए हैं, इब अपनी अपनी जिम्मेदारी समझो। अरे बेटा, भगवान की दया ते किसे ते हाथ उधारा पीसा ठाणा भी नहीं पड़्या, अपने पल्ले ते सारा निमट गया सै। ठीक सै बाबू, या तो बहुत अच्छी बात सै, लेकिन नू है, थारा हाथ म्हारे सिर पर रही जा नै तो बढ़िया है। इब हमने जिम्मेवारी क्यों दो हो? जिम्मेदारी? अब भाई इब ना तो फिर कद समझोगे तम? ब्याह दिए, थ्या दिए, एक एक पेट तै तम दो दो पेट हो गए, तड़के नै बाळक भी हो जाएंगे। भाई, मैं कत्ती थारी गेल्या रहूंगा? बाबू, सारी बात ठीक सै, थमने तो आदेश आदेश देणा है, काम करणा हम रहे रे, ले दे ही थम रख पे रखो। बेटा, लेवा दे तो इतने मैं सूं, इतने मैं करण लाग रहा हूँ, लेकिन मैं कत्ती करूंगा? मैं 2, 4, 5 साल हद मार बता, उस तै पाछे रे, फिर तो बेटा तम मन्ने देखणा पड़ेगा। ये हिसाब किताब सारे ही बस संभालना सीख लो तम। ठीक सै बाबू, जिसे कहोगे हम तो ये करांगे। और वो भाई कित जा रहा है? उरे होगा, किते न्हांदा होगा के तो। कोई ना, कोई बात ना, आ जाएगा। भाई, अपनी अपनी जिम्मेदारी समझियो। ब्याह पाछे समीकरण सारे बदल जाया करें सैं। घर में किस हिसाब तै तम रहा करते, इब कती नहीं चालेगी। कोडो पर उठे, कोडो पर सोए, कोडो पर काम पर चले गए। भाई, जो वे बहू देखेंगी ना, वे उसी हो जाएंगी। माँ बाप ने पहले तम उल्टे ही बोल पड़्या करते थोड़ा बहुत, इब थोड़ा ध्यान राखियो, तम कदर करोगे ना, तब वे कदर करेंगी। बाबू, हम तो थारे नक्शे कदम चालांगे, जो थम कर दिया है उसी तरह हम करांगे, हमारा भी टाइम पास हो जाएगा। हाँ बेटा, ठीक सै, वा तो मैं अपनी परवरिश पे शक कोन्या करता। बेटी, हाँ, चाय पी ले। ले लो। कोई बात ना, ले। रोटी इब्बे खाओगे डट के? बेटी, रोटी तो मैं इब्बे डट के खाऊंगा, लेकिन चाह में ना थोड़ा मीठा बेटी घाट राख्या कर, बाळक सो तम तो पी लिया करो, मेरी थोड़ी एक कप न्यारी काढ दिया कर, हैं? ठीक सै बाबू। हाँ, हाँ। आगे ध्यान रखिए। कोई बात ना। ठीक सै। जाओ बेटी, बाद में ले जाइए कप्पां ने, कर लो काम धाम। बड़ी पाणी प्याऊं था, पाणी कोनी प्या है, प्या दे। ठीक सै भाई, अपने सुथरी तरियां अपनी गाड़ी ने चलाओ भाई। न्यू कहा करे भाई, बीरबानी अर मर्द माणस जणु साइकिल के दो पहिए होया करे ना, न्यू होया करे सैं। न्यू कहा रे बेटा, एक नरम दूसरा गरम, दूसरा नरम पहलड़ा गरम, ये न्यू चलती रहा करे बेटा। रोळे रबदे तै माड़ा बचियो और अपने प्यार तै रहियो सारे। ठीक सै बाबू, आप जमा चिंता ना करो, आपने शिकायत का मौका कोनी द्यां, जमा बढ़िया ढाळ तै बसावांगे। ठीक सै बेटा, देख मेरे पै तो चा पी जा कोन्या, तम पी लो। देख, ये चूड़ी नई मंगाई, अच्छी है ना? ये तो बढ़िया है। तेरे ते एक बात कहनी थी मन्ने। हाँ, बोल। सारी हाण ये काम करी जा, थोड़ा बहुत काम पे भी ध्यान दे लिया कर। कौन से काम की बात करो हो आप? मेरा काम तो मैं करूँ ही हूँ। देख, बिल्कुल रेडी हूँ। इस मेकअप की दुकान ने तो बंद कर दे तू। मैं तन्ने घर के काम की कहूँ हूँ, उसका भी हाथ बढ़ा लिया कर थोड़ा बहुत। काम करण खातर भाभी रही। भाभी नौकर है? तो मैं नौकर हूँ के? अरे तो सारा काम वो करे, मैं तन्ने कहूँ थोड़ा बहुत कर लिया कर। तो उसके क्या हो रहा है, कर लेगी काम। और कितना काम सै, छोटा सा घर है, कौन सा। और मेरी बात सुन, ज्यादा ना मेरे तै काम कुम की कह्या मत कर, क्योंकि तन्ने बेरा है मेरे तै काम कोनी होवे, ना मैंने अपने घर कदे करया और ना मैं उरे करूँ। तो स्याणी, मैं ज्यादा काम की कोनी कहंदा, मैं तन्ने वो एक आधा काम कर लिया कर खुद खुद का। तो तू मेरे तै एक आधा की भी मत कह्या कर, खुद का तो मैं करूँ ही हूँ, कै बार कहूँ। और मेरी बात सुन, आज शाम ने ना जल्दी आ जाइए, फिल्म देखण चालांगे, बढ़िया फिल्म लाग रही है आज। शाम ने कोनी आ जा, मेरे पे मीटिंग है कंपनी में। आज कौन सी मीटिंग आ गई? अरे मैनेजर आओगा, बाहर के दो आदमी आओगे, बोला मीटिंग सै। मैं तो जब भी आपने कहूँ हूँ ना कि आज मन्ने डिनर करवा ल्याओ, आज फिल्म दिखा ल्याओ, बहाना तैयार रखो कोई ना कोई। बहाना वाली बात कोनी स्याणी, तू समझ्या कर, प्राइवेट नौकरी है, काल ने काढ दें, कड़ै जावांगे? पर के जरूरी है प्राइवेट नौकरी करनी? 10-15 हजार रुपये ली सारी नौकरी है, टाल करो इससे बढ़िया। अच्छा, घरां बैठे खाण ने कुकर आओगा? आपको भाई कमाण लाग रहा? भाई दे देगा आप ही ने, काल ने न्यारे होगे ना, भूखे मरांगे। तो न्यारा हो जब कमा लियो, साझा में तो वो भी कितना ही कमा लियो, सारा घर में ही लागना है। ठीक सै स्याणी, तन्ने जीतण तो देणा कोनी, करूँगा कोशिश। जीतण वाली कौन सी बात है? ठाड़ तै क्यों अपनी देही तुड़वाओ, जब कमाण लाग रहे तो उसमें रोटी तो टाइम पे मिलेगी। अच्छा, एकली रोटी तै काम चल जाएगा? सौ खर्चे हों घर में, वे भी करने पड़्या करें। तन्ने किसे चीज की टेंशन लेने की जरूरत कोना, तू बस मेरा कह्या में चल, मेरी हाँ में हाँ और ना में ना राख, फिर देख। ठीक सै लाडू, मन्ने तो तेरा कहना मानना ही है, जै ना मानूंगा तो कित जाऊंगा? हाँ, बस तो फिर। और बात सुन, आज ना मन्ने रोटी ना खाणी, शाम ने मेरी खातर पिज्जा ऑर्डर कर दिए। ठीक सै, कर दूंगा, नाराज ना होया कर तू। ठीक सै। ले, मैं तैयार हो लूँ ऑफिस खातर, तावला आ जाऊंगा। सुणै के? हाँ। रोटी बनानी हो तो घाल दे ना, खेत में जाऊंगा खा के ना। तुम तो नू कहो थे टिफिन में घाल दियो। फिर नू है ना, मैं खा के जाऊंगा तो फिर झोटा मार लूंगा, भूख कोन लागेगी। दोपहर तै ले आइए। ठीक सै तो। अरे एक बात और कहूँ था, राजवीर की बहू तेरे आगे तो बालक ए है, तो उसने घणी काम कुम की ना कहवे, ये आपे करे ना, वो कर लेगी। नू बालक सै, धीरे धीरे समझ जाएगी। मन्ने भी बेरा है इस बात का, और मैं उस पर काम भी कोन करवाती, बल्कि चाय पाणी भी उसने बेड पे बैठे ने पकड़ाऊँ हूँ। छोटी बेबे कर कर राख री हूँ। बस मैं भी नू ही चाहूँ हूँ, दोनों भाण मिलजुल के रहो, ताकि घर दाव बस जाए, द्वेष ना हो आपसरी में। चिंता ना करो आप इस बात की, सागी भाण तो कोन्या, पर भाण बन के रवांगे। नू कहा करें, पेट की तो जो धर्म की भाण हो ना, वो आबाद हो जाए, इसमें मेल होना चाहिए। ठीक सै, चलो मैं रोटी घाल दूँ। घाल दे। सुणै के? हाँ। टिप्पण दे दे ना यार, मैं लेट होण लाग रहा। कित्ते कोनी जाणा आज। स्याणा, मैं आप तै काल बताणा भूल गई, आज माँ आवे है और आप उसने ले आओ जाके। फिर अड्डा पर तै तो ल्याणी है, कोई बालक ले आऊगा। अड्डा पर तै कोनी ल्याणी, ब्याणी तै ल्याणी है। मेरी माँ टेम्पो में दुखी होती थोड़ी ना आवेगी। यार तू किसी बात करे है, रोज रोज कौन छुट्टी देगा मन्ने? काल भी तेरे कहने पर छुट्टी मारी थी, आज फेर कहे तू टाल कर दे। स्याणा, भगवान ने चोंच दी है ना, चुगा भी अपना आप देवेगा। बस आज आज की बात है, कर लो छुट्टी। आज आज की कोनी, वो काढ देंगे मन्ने नौकरी तै। कित्ते कोनी काढे, एक दिन में किमे ना होवे, जाके लियाओ माँ ने। किमे करण देगी कि नहीं, नू पार ना पड़े, कमा के तो खाणा पड़ेगा। सारी जिंदगी कमाणा खाणा ही है, आज जाके माँ ने लियाओ बस। आज कोनी, तेरे तो रोज के कोई ना कोई काम लिकड़े आवे हैं। मैं जरूरी हूँ, काम जरूरी है? तै जरूरी है, जब भी मानू हूँ। तो फिर मान कित रहे हो आप, नाटण लाग रहे। ठीक सै, ले आऊंगा। ठीक सै, ले आऊंगा, नू मुंह बना के बोले है। चौधरण, नू एकदम तै क्यूकर है? घर में सब ठीक ठाक तो सै ना? बाबू, सब ठीक ठाक सै, जब तो माँ आई है। मेरा मेरी माँ के बिना जी कोन लागे, अब माँ उरे ही रहेगी। और फोन पर तो के बेरा या बतावे ना बतावे राजी खुशी की, दो चार महीने रुकूंगी ना, अच्छी ढाल बेरा पड़ जाएगा, मेरी बेटी सुखी सै के ना सै। और चौधरी, मैं आगी तो तेरा भी जी लाग जाएगा। चलो जी, ठीक सै, जब इसी ये बात सै ना, बाकी इन बालकां ने कोई दिक्कत तो नहीं होनी चाहिए। बेटी, कोई दिक्कत सै? बाबू, दिक्कत तो कोना, बस नू थी, अब माँ आगी तो अब मेरा जी लाग गया रहेगा। हाँ बेटी, वा तो बात ठीक सै। अरे इसा है चौधरण, कोई बात ना, थारा ही घर सै, रह लो 1 महीना, 2 महीना, 3 महीना, कोई बात ना सै। चिंता ना करो समधी, मन्ने बेरा सै, मेरा ही घर है, जदे पैर ठा के आगी ना, किसकी हिम्मत पड़े सै दूसरा घर ने जाण की। हाँ ठीक सै जी, कोई बात ना, जितना आपका जी करे अपना रहो ठाठ तै। बेटी, रोटी टुका की क्यां की भी दिक्कत नहीं होनी चाहिए चौधरण ने। ठीक सै बाबू। ठीक सै ना? बाकी और बताओ, जो कहोगे आज वाए सब्जी बनवा देंगे, शाम ने के खाणा चाहो सो? इस बात की तो चिंता मत करो कि टाइम पे चीज मिलेगी ना। आप बता दियो आपने के चाहिए टाइम पे, खाण पीण ने, नहाण धोण ने, आप करवा दूंगी मैं। चलो ठीक सै जी, आप आगे, मन्ने भी सारा है, मैं दो काम बाहर के होगे, वे निपटाया करूँगा। घर ना आप देख लियो, कोई भी बातचीत हो अपने संभाल लियो, आपका ए घर सै, आप जाणो भी हो, स्याणी सो, समझदार सो, क्यूकर घर बार चाल्या रे, इन बालकां ने देख लियो सब। चाची राम राम। राम राम बेटी, ठीक सै के? मैं तो ठीक सूं। अच्छी बात सै। आप चालो भीतर, मैं आप खातर चाय बनाऊँ हूँ। और जी आप, मैं चाय बनाऊँ हूँ, इतना आप समोसे और नमकीन बिस्कुट लेता आइयो। चल बेटी। बाबू। हाँ बेटा। वो रोटी घाल दी टिफिन में, रोटी दिया थारा बेटा की। बेटी, एक काम कर, रोटी तो तू दिया आज, मन्ने एक जगह जाणा है मुँहकाड़, एक बार मैं उड़े जा आऊँ हूँ, ठीक सै? ठीक सै तो बाबू। हाँ, जा बेटी, आज आज कर दे यो काम। भाई, एक बात बता, नू ठीक सै, इतने इतने दिन ती बुढ़िया का रहणा अपनी छोरियां के घर ने, तड़के ने सौ बात सै, अगली का दीदार लागण देगी कि या ना लागण देगी? किम्मी बात कोनी बाबू, अपना गाम गाम में देख ले, चार जणियां की आ रही है, इसकी भी रह लेगी। आजकल तो चल रहा है बाबू, आम बात हो रही है। ठीक सै बेटा, जब तमने दिक्कत कोन्या है, तो मन्ने के दिक्कत होती। एक काम कर, जा वा बहू कह थी, जो सामान कह थी ना, लिया। देख, फिर चाय बन जाएगी, फिर लेण जाएगा वा, चाय सीळी हो जाएगी फिर। ठीक सै बनवारी, कोई बात ना, बालक राजी रहने चाहिए भाई। सुनो के? हाँ। रोटी खा ले, आ जाओ। आ गया। घाम में क्या खड़ी होगी, काली हो जाएगी। आजा, छाया में बैठांगे। हद करो सो स्याणा, इसते भी के रंग काला होगा मेरा, और के छाया में बैठोगे? चाल कमरे में बैठ जाऊंगा, उड़े खा ली रोटी। कमरे में लाइट तो कोनी, आजा, उरे बैठांगे। ठीक सै। बाबू का फोन आया था। हाँ। न्यू था मैं ल्याऊँ रोटी, तै क्या था की? मैंने कही थी बाबू तै, रोटी ले जाओ। अच्छा, फिर के बोल्या बापू? गांव में कोई माणस मर गया, उड़ै दाग पे जाणा पड़ेगा उननै। आदमी मर गया? कौन है? स्याणा, न्यू तो मन्नै भी कोनी बेरा, पर अपणी साइड का कोनी, दूसरी गाल का सै। अच्छा, दूर का है। हाँ, और ले रोटी खा ल्यो। और के लाई है सब्जी में? चटणी सै, रोटी सै या राबड़ी सै। अच्छा, सब्जी कोनी बणाई? सब्जी कोनी बणाई, ला के दे जब तो बणाऊँ रे। अच्छा, या कमी मेरी है? सब्जी आले घर के आगे आवैं हैं, लेणी हो तो आप कोनी ले ले। ठीक सै, मेरे कन फालतू बातां का टाइम कोन्या, मन्नै घर नै भी जाणा है, पर मैं न्यू कहूँ थी। हाँ, सुणा के कहूँ थी, टूक खाण है तेरे धोरै, तेरे तो सुणनी पड़ेगी। पूनम की माँ आ रही है घर नै। क्यां तै? क्यां तै के, आड़े डटेगी 2-4 महीने। उरे रुकेगी? हाँ, तो मैं भी अपनी माँ धोरै फोन कर दूँ, आ जाओगी। के करेगी, पहली खर्चा बढ़ रहा है। अच्छा, सारा कुणबा आ गया तो खर्चा कोनी, मेरी माँ होगी तो खर्चा हो जाएगा। तेरी फिर जरूरत के है, मैं तो जात कहूँ हूँ। अरे जरूरत के होया करे, आ जाओगी, थोड़े दिन मेरे कने रहोगी, मेरा भी जी लाग जाएगा। फिर घर में तो दो माणस फालतू ही अच्छे। न्यू है वे, उसका भी तो परिवार है, वहाँ के आण देंगे? उस बात की चिंता ना करे, अड़ै मेरा कालजा लिकड़ा जाए मेरी माँ बिना। और ठीक सै फिर, कालजे की बात सै, बुला लिए, मैं कौन सा नाटूं सूं। ठीक सै तो, इब जाण दे, फोन करूंगी, काल मेरी माँ आड़ै आ जाओगी। ठीक सै, रोटी अंदर खातर लाई थी, घाल दे। घाल लूँ। काट ले माँ जल्दी सी। किसने तो काट ल्यूंगी, न्यू बताओ खाणा ऑर्डर करया के ना करया तन्नै? खाणा कर राख्या है, पर उससे पहले शरबत आओगा जब ना। दिव्या! के खाओगी आज तू? दे दे, किम्मे दे दियो, मैं तो वो ही खा लूंगी। किम्मे के, तन्नै हम जहर की गोली दे देवां। ले, ले, लो, शरबत पियो। इब आओगा स्वाद। ले माँ। बढ़िया बना रखा है। अच्छा बन रहा है। दिव्या, अब आ रहा है ना जिंदगी जीने का असली मजा। हाँ, या बात तो है, काम भी कोनी करना पड़ता, आपे हो जाए। आपे तो होएगा, क्योंकि देख, पहले तो हम रोटी बनाया करती, नरे कासण जूठे होया करते थे, 1 घंटा तो हम उन डबरेड़ा में लागी रहा करती। अर इब खाओ और फेंक दो सो। म्हारे गेली रहोगे तो न्यूए काचे काटोगे। सही है। टेंशन ना ले। दिव्या, के कहण लग रही थी चाची? सही कह रही माँ, और तू क्यों टेंशन लेवे है? मैं भी पहली भोली थी, इब इनका रंग में रंगी। बेरा ना, पैसा कड़े तो आवे है और कड़े जावे है। देख्या, रहगी ना बावली, पीसा ल्याणा मर्दां का काम हो सै, आप ल्यावेंगे गधा गुलाई करके नै, थाम तो बस मौज ल्यो। सही कह रहा हो। हाँ, ये थोड़ी सी इन माणसां बारे में भी सोच ल्यो। ये कितनी मेहनत तै रुपया बणे सै, थम तो 1 मिनट में उड़ा द्यो सो। खून पसीना की कमाई नै न्यू आवारा नहीं करया करें, बचा के रख्या करें। और वो भीड़ पड़ी में काम आया करे। ताई, ये हाथ जोड़ा, अपना ज्ञान नै अपने धोरै राख। 2 दिन की जिंदगी सै, ना बेरो कद मर जावां। जितनी जिंदगी है ना, इतना जी से ल्यो बस। बड़ी मुश्किल है, तेरी बेटी समझाई थी, एक तू और आ गई, तेरे ती भी समझाणा पड़ेगा इब तो। कोई ना, हाँ, खाओ, तरबूज खाओ। अपनी गेल्यां रहेगी ना माँ, समझ जाओगी धीरे धीरे। खा ले। हाँ, वो सुनिए, कांच के में पियोगी, शीशे के ना तोड़ेगी। हाँ। राजेश, राजेश। हाँ भाई, आ जाओ। बताओ भाई साहब, किस तरह आणा होया? राजेश, बिना कहे भी संभाल लिया करो। 2 महीने हो गए, ब्याज ना पहुंचाया थमने। ये मैं सारी बात समझूं हूँ। देखो, तेरे कई बार हाथ तंग हो जाए ना, आदमी मजबूर हो जाए है। तो मन्ने इस चीज तै के लेणा देणा, हाथ तंग हो गया तो? नू तो देखो अक ब्याज तो टाइम पे दे दें। सारी बात सै, टेम पे देवां रे, लेकिन सै तो कोनी, देवां कित तै? तो ना तो थम फोन करके बताते अक जी नू बात सैगी, फिलहाल मेरे कने ना होवेगा। कम से कम फोन करके आदमी बतावे या फिर मिले तो बतावे, थमने तो कोई मतलब ही कोनी। अरे काणा आदमी फोन थोड़ी करया रे, मेरे पे होंदे ना तो भाज के फोन करूँ रे, जब तेरा हिसाब करणा हो सो। तो भाई जब तेरे कने ना ही बन रहा तो फिर लिया क्यों था रुपये? ये तो कोई बात ना हुई, मन्ने तो मेरा ब्याज चाहिए। और हो रहा है ब्याज ब्यूज, इब तो मन्ने मेरे पूरे रुपये चाहिए। भाई ले रखे तेरे, हाथ जोड़ के देवांगे। कितने हो गए, जोड़ मार के बता दियो मन्ने। अच्छा, तन्ने तो बेरा भी कोनी कितने हो गए। तो बेरा तो सै, फिर ब्याज का तो बेरा कितना हो गया? 12 लाख लिए थे। हाँ, 12। और इब ब्याज समेत 17 लाख रुपये हो रहे हैं। 17 लाख? हाँ। इतना टाइम तो कोनी होया है। अच्छा, ये भी मैं ही बताऊँ, कम से कम खुद देख ले, हिसाब लगा ले अपने आप। मैं कोई चोर आदमी थोड़ी ना हूँ। भाई साहब, यार, अपन ब्याज का ब्याज लगा है, समझ तो। ब्याज का ब्याज तो लगेगा ही भाई, और जे इतनी चिंता हो ना तो हिसाब करण आ जावे तू। भाई, फिलहाल तो है कोनी, किते तक करके तेरे देवांगे, थोड़ा टाइम और दे दे। ठीक सै, एक सप्ताह को टाइम देऊँ तेरे ते, मेरा पैसा घर आके पहुँचा के जाइए। ठीक है। जाऊँ सही तो। चाय पी जा। ना, चाय चुय ना पीऊँ मैं। राजवीर, मैं जुगाड़ से के देने पड़ेंगे पीसे इसके तो। मेरे पे कड़े जुगाड़ है भाई, तू देखिए। यार, नू तो पीसे तो घर में आए हैं, घर में लागे हैं, मेरे एकला थोड़ी लगाए होने। और तुम्हारा के खर्चा है, म्हारा तो किमी खर्चा कोनी, हम तो साग रोटी खावां हाँ। यार देख, देण का नंबर आया ना, जिब साग रोटी पे आ गया, सब ने बेरा है के कुछ खाओ सो, सारे खुला खर्चा करने लग रहे हैं, तेरी सासू भी, तेरी घरआली भी। भाई, एक बार कुहा ले चाहे सौ बार, म्हारे पे तो पीसे कोनी देण ने। भाई, देने पड़या करें। सही कोनी तो कड़े ते देवां, मांग के ल्यावां, और कर्जा हो जाएगा। तो ल्या के दूँ था मैं बार में, उस टाइम तो कोनी देखी थमने, क्यों लेवां हाँ। तो नाट जाओ यार, क्यों ल्याओ थे? इब ल्याया है तो कर्जा पाड़ो, अगले का दो। यार, या थोड़ी सै मैं लिया तो मन्ने पाड़ना पड़ेगा, घर में आ सां सारे मिलके पाड़ना पड़ेगा। तो और कोई कोनी पाड़ा भाई, तू ल्याया ना तो तू ही पाड़ेगा, म्हारा बस का कोनी हो। और अगले कुकरे दिए, दिए। तो मैं कित ते दूंगा, नू तो बता दे। मन्ने के बेरा कित ते देगा, म्हारे पे म्हारा ही कर्जा कोनी पाटदा। बड़ा काम कर दिया भाई इसने तो। अमित बेटा, के सोचता जाण लाग रहा है, हैं? ना राम राम, ना श्याम श्याम, बोल्या भी कोनी तू। राम राम ताऊ। हाँ, राम राम बेटा, और ठीक सै? बढ़िया। थारा ही घर तै आ रहा हूँ। अच्छा, फिर बेटा कोहण मेरी बाट तो देखे है, मैं घर कान्या आण लाग रहा था, मेरे ते भी फेट के जाया करे। थारा इसा भाइयां का साथ हो गया, तम यार दोस्त इसे हो गए। अब भाई चाचा था, वो भी कोई चीज हो सै। ताऊ, मिल तो ल्यूं, लेकिन तेरी औलाद ने मिलण जोगा दिमाग तो ना छोड़्या मेरा। क्यों बेटा, इसी के बात होगी? मन्ने बता, छो में क्यां तै आ रहा सै? छो में ना आऊँ तो उनकी आरती उतारूँ? ब्याज पे पैसे लिए थे उनने मेरे धोरे, अर मूल तो छोड़ो, ब्याज भी ना दे रहे टाइम पे वो तो। बेटा कोई बात ना, थारी तो आपस में पीसे की लेवा देई चलती रहे कदे ते। अर के बात होगी बेटा, कोई दिन ऊपर नीचे हो जाया करे सै, पैसे बाबत भाईचारा नहीं बिगाड़्या करते। हैं भाई सैं तेरे, कोई बात ना, दे देंगे। ताऊ, पहली थोड़ा बहुत पैसा की बात रहा करती, अरे उनने ले रखे मोटे रुपये मेरे धोरे ते। इसे कितने, 1 लाख, 1.25 लाख, इतने तो रुपये होंगे, थारा लेन देन इतना ही होया करे। अच्छा, आपने तो पता ही कोनी। ना भाई, मन्ने नहीं बेरा, कितने पैसे हो रहे हैं? बता दी ना तो जमीन खिसक जाएगी पाँव के तले ते। 12 लाख रुपये ले रखे हैं। 12 लाख रुपये? हाँ, और ब्याज समेत 17 लाख रुपये हो रहे हैं अब। 17 लाख रुपये? अब भाई इतने रुपये उनने क्यां में ला दिए रे? वो तो थम बूझो, मैं थोड़ी ना बूझूंगा। उनने पाछे ही तो किला डगाया था मेरा बेटा। अरे इतने रुपये, अब बेटा एक बात बता, तू तो समझदार सै, चलो कोई बात ना, वे तो निरभाग सै, निकम्मे हैं, उनने पैसा ठा लिया। बेटा तन्ने तो कम से कम मेरे कानां बात घालनी चाहिए थी। मैं तो बूझूं भाई, के करोगे इतने रुपया का, कित ते ल्याए हो इतना पैसा? भाई गलती तो बेटा मैं तेरी भी मानू सूं इसमें। मैं वो बात मानू सूं, उनने तो मेरे ते नू कही थी कि पापा ते मत बताइयो। अरे कुछ ऐसी बात बता बता के ना मेरे ते जब रुपये लिए थे, मैंने के बेरा था इन बात का? बेटा मन्ने तो इस बात का कती बेरा कोन्या, पहले भी तो तू 50-50 हजार रुपये दिया था, जब भी तू मेरे ते नू बूझा था, अक ताऊ छोरा इतने रुपये ले है, कै ते दूं? अब भाई इतनी समझदारी कड़े चली गई थी अमित? तो मेरे तो नू थी ना, पहले पैसे वापस टाइम पे दे दिया करता, अरे इब भी दे देगा मको। कोई बात ना, फिर दे देगा। तो इस बात की बाबत तमने रोला झगड़ा करण की कती जरूरत नहीं सै बेटा। तो ना तो फोन ठावे, ना धणी कदे मिलण आवे, हैं? और फिर कम से कम ब्याज टाइम पर ना बन रहे तो नू कहवे फोन करके, भाई मेरे कने फिलहाल टाइम कोनी। बेटा कोई बात ना, दे देगा, दे देगा। अरे बेटा, रही बात पैसा की, तो वो आ जाएंगे पैसे। पैसा ने तेरा ना कोई धोखा नहीं सै, मैं बैठा सूं ना। ये मीठी मीठी बातां में मन्ने मत फंसाओ ताऊ, मन्ने तो घणे ही दिन हो गए कहते कहते, लेकिन एक चीज अब ध्यान राखियो, जै हफ्ते भीतर मेरे पैसा का जुगाड़ ना हुआ ना, तो अपने बालकां की अर्थी का जुगाड़ कर लिए। बेटा, किसी बात करण लाग रहा सै तू? ये अर्थी बर्थी है, इसी मनहूस बात नहीं करया करते। अर तू तो बेटा, मन्ने तो उनते भी बध के है, बालक सो तम ते। मैं लास्ट बार बता दिया आप ते, बता दिए और समझा दिए, नहीं तो अपने देख लिए फिर। बेटा, रोला, झगड़ा, मारपीट, ये किसी चीज का समाधान होया करे के? बता, इन निरभागां ने मेरे ते बूझी भी कोन्या। अगला तो ठीक है, कहे, अपने रुपये दे रहा है तो रुपये ले भी जाणा सही हो, इसका तो काम है ब्याज बट्टे पैसा देणा। तड़के ने ये रोला भी करेंगे। मैं उन ते जाके बूझूं पहले सारी बात के है, कित लाए उन्ने ये रुपये, बूझूं तो सही। थम आड़े बैठे हो, मैं सारी जगह देख आई। कुछ खाण का मंगाणा था और शॉपिंग जाणा था। के बात हुई, क्यां की टेंशन में हो? टेंशन के, जमा करड़ा काम हो गया। क्यों, इसा के होग्या? शॉपिंग पे अगर आप ना जाओ तो हम खुद चले जावांगे। और शॉपिंग, तेरी शॉपिंग तो करा दिया काम है। कर्जा हो रहा है देश दुनिया का। देख श्याणा, कर्जा तो महाराजा के भी होया करता, आणी जाणी चीज सै कर्जा तो, और ये जिंदगी दोबारा ना मिलनी। अपने काचे काटो, ऐश तै रहो। तन्ने बेरा है, जिसा कर्जा जा, रोटी कोनी बांधी। 17 लाख हो रहा है, थोड़ा कोनी। फिर वो आढ़ती के कहे, इब रुपये कोनी देंदा के? तेरे देण के लाग रही है, लेणी का है वो तो, मांगे है ना, किला बिक गया, फिर भी कर्जा रह गया, 17 लाख और सही हुआ। तो श्याणा फिर इब करणा के है? इब आपां के करां थे, ये तो ये करेगा, बेइज्जती करेगा सारा गांव के बीच में। क्यों, बेइज्जती क्यों करेगा? और बड़ी कोठी रही अपनी। या रहण ना है, इसने दे दे। या काम ठीक रहोगा। मैं कागज काढूं, कागज दे तुम, रजिस्ट्री दे पीछे नू है, कान तो कोनी खाओगा वो, दे देंगे उसके खाते कमाते। इसी चिकनी चिकनी बात करे सै। अरे रवांगे कित, दे देंगे तो। एकदम कोनी खाली करवाणा वो। और आज की सोचो, काल की ना सोचा करे, ठीक? टेंशन लेने की जरूरत कोन्या। टेंशन तो सही है, टेंशन की बातें हो जा और क्या होया करे। जब अपना देण नहीं, जमीन बिक ली, आढ़ती बार बार में चक्कर काटे सै, ये भी टेंशन कोनी। मत लेओ टेंशन, जो होगा अच्छा होगा, और जो हो रहा है, और आज की सोचो ना, पल की सोचो, जो या पल है अपनी जिंदगी बढ़िया मौज में जियो। कल क्या होगा, उस कल पे छोड़ दे, के बेरा एक पांदरा दूसरे के आसनी मर जावां तो। अरे मौज कड़े है, इब राजवीर तै कही थी, वो भी नाट गया। मतलब तू ले आया था, तै दे। बता। तू ले आया था, तै दे, यो कौन सी बात हुई? खर्चा तो दोनों बराबर का करे हैं, बल्कि उस आली बहू घणा खर्चा करे है। मन्ने तो टूम भी कोनी घड़वाई। देख जो था वो भी मेरी माँ ने पसंद आया, मेरी माँ तो दे दिया मन्ने। यो किम किम टूम ल्याए हो ना सोने की, जिबे तो कर्जा होया है। ल्याके दे दे, मेरी माँ खातर ल्या दे, मेरी खातर ल्या दे। देख किसी बावली बात करे, टूम टाम बनवा ली। के बात है, ये वो ओढ़ण पहरण ते भी रह गए। मैं तन्ने कहूँ, आदमी ने सब किमे ब्योंत देख के करना चाहिए। ठीक सै, मन्ने बेरा सै अपना बहुत सै, और मैं बताण लग रहा कोठी रही, समझदार सोई भी। ये कोठी और सै, इस पासे देख लें के जागा। अब भाई इतना कर्जा लेण की के जरूरत थी? तारोगे क्यूकर इब? तो मन्ने कड़े लिया बाबू, राजेश ने लिया है, उसने कहो। तू बराबर का भेदी है, मैं जानू हूँ तन्ने अच्छी तरियां। उसके ऊपर नाम तू गेरण लाग रहा है, उससे बूझूंगा, वो तेरे ऊपर गेर देगा। भाई क्यां खातर, क्यों चक्कर बना रखा है तुमने मेरे दिमाग का? हमने कुछ ना कर रखा, और जो भी खर्चा हो ना, उनका हो है, म्हारा ना होंदा। हम सिर्फ साग रोटी खावां और कुछ ना करदे आड़े। भाई मन्ने नहीं बेरा तम के खाओ हो, के ना खाओ हो। 17 लाख रुपये थोड़े कोन्या होते हैं, एक गाड़ी नोट हो सै। क्यां खातर चिल्लाण लाग रहे सो आप? चौधरी, इन बालकां ने समझाया करो ना आप, इन्हें 17 लाख रुपये सिर के ऊपर चढ़वा दिए। पहले इनका कर्जा था, वो मन्ने मुश्किलां तारे है, न्यून ते ठाए, न्यून ते ठाए, जब जाके ये ओळगे करे हैं। इब दोबारा इन्हें फिर मेरे तै वो भी बिना बताए 17 लाख रुपये थोड़े हो सै। फिर के बात होगी? कर्जा मर्द माणसां के ऊपर होया करे और के डांगरां के ऊपर होया करे? ये शौक पूरे ना करेंगे तो कौन करेंगे? आपके मेरे बरगे। तो फिर चौधरी, शौक पूरे करया करे माणस अपनी कमाई तै। दूसरे धोरे पैसा ल्या ल्या के ठा ठा के अपने घर ने धरेगा, तड़के ब्याज कौन देगा, मूल कौन देगा, उलाहने कौन उठेगा? बाप। बूढ़ा माणस मैं इनके उल्हाणे और ताण दूंगा इबे। मेरी बात सुनो जी, ये जिंदे जागदे रहो, कर्जा अपना आप पाट जाएगा। बेवकूफां आली बात नहीं करया करे हैं जी। अगला पैसा ब्याज पे दे है, उसके धोरै सारे हथियार सैं। अगले ने धमकी दी है, अक पैसा एक हफ्ते के भीतर तेरी औलाद ने नहीं दिया, अर तो अर्थी की तैयारी कर लिए। दो औलाद सै मेरे, इनमें तै कोई से के डाकले के मैं हो गया, अर तो आपकी भी तो छोरियां की जीवन बर्बाद हो जाएगा ना। हमें इसी सी धमकी रोज मिल्या करै। माणस मारना कोई हंसी खेल की बात कोन्या, कह दी या बात, हथियार ले रहे सै। अगला रपिये दे जाणै है ना, अर तो रपिये ले भी जाणै है वो। आप जानते कोन्या उसके बारे में, उनकी सारी हिस्ट्री नै मैं जाणू सूं। उसके बाप का भी योए काम था और छोरे का भी योए काम है। आज ताईं उसका रपिया ही नहीं मरया है, और जिन्नै रपिया मारया ना, वो माणस मरया है। ठीक सै जी, धमकी ना दो खामखा की, जाओ आप ही। मानै कोन्या ना किसे की। मेरी बात सुन बेटा, टेंशन ना लेवे, चल आराम कर ले, रोटी पाणी खा ले, सवेरे का लिकड़ के जा रहा सै भूखा बाणा। मैं क्यों टेंशन लूँ था, अगला आप पाड़ेगा, आप ही ने लिया है। हाँ, सही बात सै। के बात सै बापू, आपकी हालत किस तरह होगी? अर क्यां तै बुलाए हैं हम? भाई राजेश, मन्नै तम सारे न्यू कट्ठे करे हो अक मैं थारे तै बता द्यूं, इब मन्नै लागै सै मेरे धोरै और घणा टाइम कोना सै। क्यां तै बाबू, न्यू ना बोलो। बेटा, मेरी इसी तबीयत रहण लाग गी, मन्नै लागै है इसा। अर भाई, थारे धोरै किमे जमीन जायदाद नहीं बची सै, वो एक किलड़ा था, तमने वो भी बराबर कर बगाया। भाई, थारा यो जो भी कर्जा सै, भाई, वो सारा का सारा उतर गया सै। उतर गया? और बाबू, ये घर गिरवी रख रखे था यो? बेटी, वे कागज भी मन्नै ल्या के टेक राखे सैं, मेरी बैठक में अलमारी में धरे सैं। चलो, यो तो ठीक करया। ले लियो। या तो बहुत बढ़िया बात बापू, इतने रुपये लाए कित तै आप? बेटा, वो भी बताऊंगा, पहले न्यू सुन लो। भाई, भाई का भाई तै न्यारा कोई नहीं होता सै। थारे धोरै रहवण नै छात रही, अर बोलण बतलावण नै थारे धोरै बीरबानी रही, साथ देण नै थारे धोरै भाई रहा, अर फेर भी तम एक दूसरे के कोन्या। भाई, कर्जा आज के पाछै मत लियो किसे तै, न्यू कह्या करै, बीर नै दाब दे मर्द, अर बेटा मर्द नै दाब दे कर्ज। अर रही बात मेरी, मेरा न्यू कहूँ था ना मैं अपेंडिक्स का ऑपरेशन, बेटी मेरा अपेंडिक्स का ऑपरेशन कोन्या होया। मेरी किडनी बेच के जब पैसे इकट्ठे कर कर जब मैंने थारे सर का कर्जा तारया सै। बाबू, के जरूरत थी? क्यों बेचो थे म्हारी खातर? जरूरत कोन्या थी। अरे औलाद की जरूरत किसने ना होती? थारै औलाद हो जाएगी तो तुमने उसकी जरूरत नहीं रहेगी के? मेरे आगे जब उसने छोरे ने न्यू कही कि अपनी औलाद की अर्थी तैयार कर लिए, उस टाइम पर मेरी आंखां में पानी आया था। मैंने न्यू सोचा कि दोनों में तै कोए से के भी किमे हो गया, के तो इन बेटियां का ना होगा, के इनकी माँ गेल्यां बनेगी, और मैं तो बेटा अधमाणस हो जाऊंगा। मैं तो जीते जी मर गया था उस दिन। हाँ बेटी, मैं तो जब जाके थारे सर पे बोझ तारया सै, और के करता? जब जाके बेटा मैंने तो थारा यो कर्जा तारया सै। तो के बात होगी जी, जीते जी अपने बालकां के काम आ गए, मरे पीछे के काम आया करे इंसान। सही कहे सै बेबे, किमे तो फर्ज करके गया सै पूरा अपना। और बाप नहीं करेगा तो कौन करेगा? बात पड़ोसी थोड़े नहीं आवैंगे। कहो, ठीक कहो चौधरणा, एक बाप जींदे जी अपना फर्ज पूरा तो करेगा, लेकिन जींदे हाथी लाख का होया करे ना, मरे हाथी 1.25 लाख का हो जाया करे। मैं मर भी जां ना बेटा, बहुओ, मेरे भीतरले में एक किडनी और सै, मेरा दिल भी सै बेटा, जो भी किमे बिक सके ना, उस माटी ने बेच कर बेटा, एक मकान, एक प्लाट, एक किला, किमे न किमे और ले लियो। न्यू ना बोलो बापू, हम तन्ने मरण कोनी द्यां। हाँ बेटा। किसी बावली बात कर रहे हो बाबू। बेटी, बावला तो मैं सूं ए। अरे काम करियो बेटा, थारे सारे तै हाथ जोड़ के कहूँ हूँ, आस्तीन के सांपां तै बचियो। घर के मां, घर के मां जब आस्तीन के सांप बड़ जाए ना, उस घर ने पाटे तो ते वार नहीं लागे रे। अरे समझदार ने इशारा है वो तेरा। बाबू, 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 बाबू। बाबू! क्यों इतनी शोर शराबे मचाण लाग रही हो? पागल हो गया। रो रो के नुए लाग रही आँख फोड़ने। माँ ना को सूं, इसलिए लिहाज कर रही इस रिश्ते का। लिकड़ जाओ इस घर तै। गलती मेरी थी जो तुमने इस घर में ले आई मैं। और सही कहता बाबू, आस्तीन का सांप कोई बाहर का कोनी, मेरे घर के हैं। सुन मेरी बात, आस्तीन के सांप हम नहीं, थम सो। इतनी अकल सब में होवे है, दो रोटी सब खावे, गोबर कोनी खाती तू। तन्ने के करा चाची, अपनी बेटी का घर उजाड़ दिया, तन्ने कोनी दिखी तेरी बेटी सै। मन्ने उजाड़ दिया, के उजाड़ दिया? बुढ़ापे में तो सब जावे सै, और इसने अमर करेगी तू आड़े। बस। माँ, इस जगह मेरा बाबू पड़ा होता तो अभी तू यही बात बोलती के? बोल। के बोलण लाग रही सै तू? में न्यू क्यों चिल्लावे सै? हम भी तो मरांगे, हम क्या अमर घूंटे पी के आ रहे बस, खून्ना का मुंह भरा है, फालतू ना बुलवा, जा आड़े तै। ए नीता, इनके कोनी समझ में आवे, चल, चालांगे आड़े तै। निकल जा माँ, और दोबारा इस घर में आएगी ना। पहले तो लिया। एक बात बताऊं, तू बेटी सै, मैं तन्ने फिर भी न्यू कहूंगी, आ जाइए मेरे घर में। एक तो चाल ना, क्यों इनका मुंह लागे? ओ बाबू सिर पर धर के नाच लियो। स्याणा, गलती म्हारी है किते ना किते, अपनी मौज मस्ती के चक्कर में बस कर्जा सिर करवा लिया और अब आज जिंदगी उस दौर पे गुजर रही है, किते के भी कोनी रहे। जिसके माँ बाप चले जाए, उसके लिए प्रॉपर्टी किसे काम की कोनी रहे। पाँव पकड़ूं थारे, माफ कर दिए मन्ने। तेरी गलती, मैं भी तेरे गेली था, मैं क्यों माफ करूं? अपना समझ में किसी भाई, जीवन सब क्यों लुट गया। बाप आखिरी सांस तक अपनी सोच गया, सब किमे अपने नाम करवा गया, और हम दो दो बेटे, दो बहू, इसका इतना सा भी करण जोगे ना हुए। ले बुढ़ापे में यू कम से कम सुख की सांस ले ले, सुख का पाणी पी ले। गलती म्हारी भी है, म्हारी बुद्धि घूम गई थी जो हमने गलत काम में थारा साथ दिया। स्याणा, माफ कर दो मन्ने, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी, लेकिन आज के बाद हम दोनों भाण अच्छी तरह घर ने चलावांगे और आपने शिकायत का कोई मौका ना देवांगे। या अक्ल अगर थारे पहले लाग जा ने, तो अपना बाबू आज जिंदा पावा। ठीक सै स्याणा, इब अपने तै अकल लागी, इब देखणिया ने और समझा दो। राम राम जी सारा ने। तो आपने या वीडियो देख ली होगी, कैसी लगी कमेंट करके ज़रूर बताइयो। इस वीडियो के माध्यम से एक छोटी सी शिक्षा देने की कोशिश करी है कि बाप कने सब कुछ होवे है, अपने बेटा ने ब्याह दे है, बढ़िया सुख शांति ते घर होवे है, लेकिन एक बहू में ऐसी बाहर की हवा लग जाए, देखो देख दूसरी बहू भी बिगड़ जाए है, फिर अपनी माँ ने लियावे। और माँ देखो आज के कलयुग में माँ सच में इसी हो रही है, अपनी बेटियां के घर जाकर उनका ही खावे और उनका घर ने बिगाड़े है। तो जी देखो, जो हमारे साथ होया, इसा कोई भी ना करियो। कर्जा सिर कर लिया, सब कुछ बर्बाद कर लिया, घर तक गिरवी रख दिया, और फिर होया के आखिर में मजदूर बाप अपना, बोलियो भाई, अपने बेटे ने बचाने खातर भी अपनी किडनी बेच के उनका कर्जा तार गया। कहने का मतलब यो है भाई, देखो, माँ सै सबने अच्छी लागे है, लेकिन माँ ने भी यो सोचना चाहिए, मेरा के फर्ज है अपने बेटे के प्रति। बेटियां का नहीं जाना चाहिए भाई। बाकी स्टोरी हमने देख ली, न्यू कहा करे, जो बताने को दिखाया है ना, वो ज्यादा समझ में आवे है। बोल दिया घणा है भाई। हाँ जी, वही बात है। देखो, आदमी पानी के अंदर भी खड़ा रह सके है ना, तो सिर्फ आड़े ती, इस नाक ती, जड़े ते हम सांस लिया करा, इस नाक ते ऊपर पानी जाते हैं, माणस उड़े पे चित हो जाए है। तो इसीलिए सुहांता सुहांता सा करो, जितनी चादर है उतना पैर पसारो। किसने कही है कि पैसा गलत है? पैसा अच्छी चीज है, सुख सुविधाएं देता है, लेकिन कर्जा लेकर वो सुख सुविधाएं लेना, वो अपनी बर्बादी को निमंत्रण देना है दोस्तों। या चीज समझाने के लिए हमने ये वीडियो बनाई थी। अगर सारे में ते एक परिवार भी अगर हमारी यह बात सुनकर, समझ कर, देख कर बिगड़न तै, बर्बाद होने तै बच जाए, तो हमारी पूरी टीम की मेहनत ना हम सफल समझाएं। तो इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। जय श्री श्याम।